కమలాకుచూచుక కుంకుమతో నియతారుణితాతుల నీలతనో కమలాయతలోచనలోకపతే విజయీ భవ వెంకట శైలపతే సచతుర్ముఖ షణ్ముఖ పంచముఖ ప్రముఖాఖిల దైవత మౌళిమణే శరణాగత వత్సల సారనిధే పరిపాలయ మాం వృషశైలపతే అతివేలతయా తవ దుర్విషయై అనువేలకృతై అపరాధసతై భరితం త్వరితం వృషశైలపతే పరయా కృపయా పరిపాహి హరే अधिवेङ्कटशैलमुदारमतेर्जनताभिमतादिकदानरतात् परदेवतया गदितान् निगमै कमलादयितान् न परं कलये कलवेणुरवावसगोपवधू शतकोटिवृतात् स्मरकोटिसमात् प्रतिवल्लविकाभिमतात् सुखदात् वसुदेवसुतान् अपरं कलये अभिरामगुणाकरदासरदे जगदेकधनुर्धर धीरमते रघुनायक राम रमेश विभो वरदो भवदेव दया जलदे अवनीतनया कमनीयकरं रजनीकरचारु मुखाम्बुरुहं रजनीचरराजतमोमिहिरं महनीयमहं रघुराममहे सुमुखं सुहृदं सुलभं सुखदं स्वनुजं च सुखाय ममोघसरम् अपहाय रघुद्वय मन्यमहं न कथञ्चन कञ्चन जातु भजे विना वेङ्कटेशं ननादो ननाद सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ अहं दूरतस्ते पदाम्बोजयुग्म प्रणामेच्छया गच्छ सेवां करोमि सकृसेवया नित्यसेवाफलत्वं प्रयच्छ प्रयच्छ प्रभो वेङ्कटेशा अज्ञानिनां मया दोषा निःशेषान् विहितान् हरे क्षमस्तत्त्वं क्षमस्तत्त्वं शेषशैलशिखामणे।